के बोलो सुण में आया जी। राम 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 सतगुरु साहिब आया जी। अब भगवान री कृपा ही है कि म्हाने इतना संतां को एक सागे सानिध्य मिल रह्यो है। आ हरि कृपा ही है और मैं तो प्रसन्न हाँ, म्हारी तो आ कथा सफल होगी। तो जको भायलो बां जीमण बुलायो, अब बीकी पत्नी बा कवे के भाई, बा आया कोनी, आया कोनी, और अठीने दूसरे कानी बा लुगाई जका ने नूतो देड़ो, बा बोले के भाई, अब देखो, एक टाबर ने छोड़ के जास्यां या एक टाबर ने लेके जावां, बाकियां ने छोड़ के जावां, तो ए रोसी जद एक रोवा जद ही गांव कानी देखण लाग जाए, तो 12-13 टाबर एक सागे घर में रोसी, तो मो लारां तो ध्यान पड़ जासी, बुरो लागसी, से हंसी उड़ासी आपणी। अब वो आदमी कहे तो कुछ ही कोनी, आने सागे ले चालो, थोड़ो थोड़ो खा लेस्यां। आगला का अगर भोजन कम पड़ जी, तो थोड़ो थोड़ो खा लेस्यां, लेके तो सागे जास्यां। अब वो दूसरो भायलो डिकण लाग रह्यो, मेरो मित्र कद आवे आपकी पत्नी का सागे खाणो खाण ने। अब वो ज्यों ही गेट खोले, ज्यों ही पहली तो वो भायलो बड़े, फिर बीकी लुगाई बड़े, फिर तो टाबरां की लंगाट है, एक, दो, तीन, चार, पाँच, छह, सात, आठ, नौ, 10 और 11, इतना टाबर एक सागे। अब वो भायलो जो जीमण बुलायो, वो कहे के, है रे गोपाल, तने लाज नी आई? गोपाल, गोपाल, तने लाज नी आई? तने थोड़ी बहुत भी लाज नी आई? मैं थाने दो मोट्यार लुगायां जीमण बुलाया और तू अठे पूरी तेरी वानर सेना पूरी लेकर के आ गयो। इतो टाबरां की भीड़, म्हारे तो इतो बणायोड़ो ही कोनी। तो बी जिकी मित्र की पत्नी बा कवे के लाज को तो आज पेपर हो, बा आई कोनी। मतलब वो 12वां टाबर को बांगे छोरी, जिको नाम हो लाज कंवर। तो कहे लाज को तो आज पेपर हो, बा आई कोनी। महाराज, उत्सव के मायने भी आजकल उदारता नहीं रही। अब ब्याण जी ने गुस्सो आ जावे, क्योंकि ब्याण जी भी खाली नरसी जी ने बुलाया, 16 सूरियां ने साथे नहीं बुलाया। अब आ टीको काढ़्यो जकी बूढ़ली बा बिना आगे झाळ, नरसी जी मना कर दियो कि भाई म्हारे कन तो कुछ भी कोनी। तो बा जाकर के और नरसी जी को टीको पूंछ देवे। इतरो तो सुणता ही समधण रूस गया जी, इतरो तो सुणता ही समधण रूस गया। काढ़ोड़ा तिलक बांका पूंछ दिया। राम जी। काढ़ोड़ा तिलक बांका पूंछ दिया। कैसा म्हारा ठाकुर जी थे निर्धन करया जी। कैसा म्हारा ठाकुर जी पण निर्धन करया। काढ़ोड़ा तिलक म्हारा पूंछ दिया। राम जी, काढ़ोड़ा तिलक म्हारा पूंछ दिया। भगत वछल प्रभु सारे सब काज जी। भगत वछल प्रभु सारे सब काज। नानी बाई के मायरा री ठाकुर जी ने लाज। राम जी, नानी बाई के मायरे री ठाकुर जी ने लाज। ओ सीताराम जी ने लाज। ओ राधे श्याम जी ने लाज। ओ जय जय नारायण हरि। डोकरी ने नेग कोनी मिल्यो, जाकर के नरसी जी को टीको बा तो पूंछ दियो, झाळ में आकर के। नरसी जी कवे कि ठाकुर जी, आज तो म्हाने किता निर्धन कर दिया, म्हारो टीको ही पूंछ दियो। महाराज, आपणे सांसारिक व्यक्तियां के खातर तो धन धन ही सब कुछ होवे, पीसो रुपयो होवे जको ही धन दौलत होवे, पण एक विष्णु भक्त के, हरि भक्त के खातर तो बांको माथा को तिलक ही बांको धन होवे। नरसी जी कवे कि आज मैं तो निर्धन हो गयो। हे म्हारा ठाकुर जी, थे म्हाने इतना निर्धन कियां करया? फिर नरसी जी ने तो आदत ही कि भाई आपकी उपेक्षा के मायने भी आपको सम्मान ही समझता, क्योंकि वो भक्त था। नरसी जी कहा, चलो भाई, आपां जब स्नान करस्यां, पाछो कर लेस्यां, तिलक ही तो पूंछ्यो है, ठीक है, कोई बात कोनी, जियां ठाकुर जी की इच्छा। नरसी जी आपकी जिकी सगी बीने कवे के स्नान कराओ थे तो ओ तो जस ल्यो जी। स्नान कराओ थे तो ओ जस ल्यो। ठंडो पाणी है ओ तो तातो कर ल्यो। राम जी। ठंडो पाणी है ओ तो तातो कर ल्यो। नरसी जी कवे के समधण, पाणी बड़ो ठंडो है, थोड़ो सो तातो कर दो। समधण देख्यो मौको चोखो मिल्यो है। अब मोरड़िया ने मैं इसो गरम पाणी करके देसूं के आंके भाला उपड़ जासी शरीर के, और 3-4 दिन बाहर ही नहीं आसी, और लोगां के मायने म्हारी जगह सही नहीं होसी। इतो तातो खोलतो पाणी लेकर के आई के नरसी जी की तो भाप से आंगली बळगी। चावल सीजे मूंग पसीजे इतो गरम कर्यो के चावल सीजे मूंग पसीजे। नरसी जी की तो आंगली पाणी मांय नहीं धरी और पाणी में ना पहुंची, बा तो भाप सूं जली। नरसी जी की आंगली, नरसी जी मांयने कोनी, दूर से ही है। अब नरसी जी कठा मानण आळा। बस यां भायां के कने बार बार में प्रयत्न कर रहे भी हैं, अभी बांकी भाई कोशिश ही। और जो आपकी सखी ने कहे, स्नान कराओ थे तो ओ तो जस ल्यो जी। स्नान कराओ थे तो ओ तो जस ल्यो। तातो पाणी छे थोड़ो ठंडो कर द्यो। राम जी, तातो पाणी छे थोड़ो ठंडो कर द्यो। महाराज, सगी ने आई झाळ के कदे ठंडो कदे तातो। बहुत बड़ा आया ना थे, हैं? इसो तो थे मायरो लेकर के आया हो। चाहिए थाने कदे ठंडो पाणी है, कदे तातो पाणी, क्यों म्हारे ब्याह के घर में और कोई काम धंधो कोनी के म्हारे? अरे थे तो बहुत बड़ा भक्त बणो ने, कह दो भी थारा इंद्र ने, बरसा देसी बार बरसात कर देसी मेह। म्हारे माने कहे, कह कने जो कोरे, कदी तो कहे के गरम पाणी करके दो, कदी के ठंडो पाणी करके दो, म्हारे तो हजार काम है ब्याह के मांय। ठाकुर जी नरसी जी ने कह रे, तू कह तो सही, मैं तेरे खातर तो माघ के महीने के मायने सावण ल्या देसूं। नरसी जी कह्यो के ठाकुर जी, देखो थे थारे कारण की आया म्हाने ताना सुणना पड़ रहा है। और तो शहर मांय बूंद ना पड़ी जी, और तो शहर मांय बूंद ना पड़ी। श्रीरंग जी री हवेली तो पाणी में तरी। राम जी। श्रीरंग जी री हवेली तो पाणी में तरी। ब्याहण जी के आंगलियां में नाडूला भरी जी, ब्याहण जी के आंगलियां में नाडूला भरी। नणदोली री डावड़क्यां दोई डूब मरी। राम जी। नणदोली री डावड़क्यां दोई डूब मरी। कोडीला ब्याहण ने को सैया काई को करे जी, कोडीला ब्याहण को सैया काई को करे। आंगलियां में पगलियां धरता टाबरिया मरे। राम जी, आंगलियां में पगलियां धरता टाबरिया मरे। महाराज, नरसी जी को कहणो और भगवान इतनी मूसलाधार बरसात कर दी के पूछो मत। पूरे शहर के मायने एक बूंद नहीं पड़ी, पण श्रीरंग जी की हवेली तो डूब गई। अब ब्याह के घर के मायने जद बरसात हो जावे तो पूरो सामान क्या बहण लाग जावे। चीनी की बोरियां भरी पड़ी, बे आली होगी, बे तरण लागी नीचे। चप्पलां ही जकी पाणी के मायने तैरे लागी। अब पहली के चौकबंद हवेलियां होती, आज भी आपने तो, आपां तो बागेश्वरी, आपां शेखावाटी में आपने घणी हवेलियां घणी देखेड़ी है। चौकबंद हवेली होती, जका के मायने चौक तो होतो बड़ो, और मायने कोटड़ियां होती छोटी छोटी, मायने कमरा छोटा छोटा होता। तो वे लुगायां तो सारी मेह बरस्यो जो मायने चली गई। गीत गाती गाती बीच के मायने उठ करके पकड़ के एक दूसरे को हाथ और जा करके बा कोटड़ियां के मायने बैठ गई। और आदमी बेचारा बाहर है। अब आजकल तो पक्का रंग आवा लागा, पहली कच्चा रंग आता। जका ने जीजो जी समझ राख्या बे फूफो जी निकल्या, और फूफो जी समझ राख्या बे तो पड़दादो ही निकल्या। सिर हो गयो धोळो, लुगायां चिंता करे, ए भाई, म्हारे बे बारे खड़े है, मेह बरसण लाग रियो, हमारी काल ही रंग करियो है। ए भाई, बांका बाळां में तो रंग कोनी रुके, पण कपड़ां के मांय लाग जासी तो उतरसी कोनी, म्हारे बाने जुकाम लाग जासी। चिंता करे। अब बारे आदमी बापड़ा बांका पोत खुल गया जब बियां शर्मिंदा हो रिया करे, तेरी लुगाई म्हारे तो जको जीजो कहती बा तो फूफो जी, फूफो जी करे लागी, म्हारे तो पोत खुल गया। और सागे आजकल तो, पहली टाबर थोड़ा कम करे, पहली टाबर ही टाबर घणेरा होता। आजकल बायां मिले जो कपड़ा लत्ता की बातां करे, मेकअप का सामान की बातां करे, तो पहली जकी बायां भेळी होती तो बांका टाबरां की बातां रहती। के दुर्गा बाई, थारे किता टाबर? के म्हारे तो आठ। पड़ी रे आठ में, म्हारे तो 12 हो गया। खाली टाबरां की बातां रहती। ओडा ओड मस्ती तो टाबरां की मस्ती। मैं जनसंख्या नियंत्रण के विरुद्ध तो नहीं हूँ, पण जकी हिंदू समाज की आज स्थिति है कि म्हे दो और म्हारा भी दो, बा थोड़ी सी सोच है ना, बा सही कोनी। इतना तो करो के आपणो अब भारत में, एक भारत ही देश बच्यो है हिंदुआं को। बाकी विश्व का मायने थे नजर घुमा के देखो, कड़े भी अब हिंदू देश थाने एकदम से पूरो नहीं दिखे, खाली एक भारतवर्ष ही आपणो जड़े हिंदू एकदम सुरक्षित है, निडर रह के जीण लाग रहे। बाकी आसपास के देशां की जकी स्थितियां है, वे आप सब लोग रोज देखो। व्यासपीठ पर बैठ कर मैं भी कोई इसी ज्यादा नहीं बोलूं कोई बात के बारे में, कोई विषय के बारे में, पण जकी स्थिति अबार आपणे हिंदुआं की है, वा थोड़ी सी सही नहीं है, बुरी स्थिति है। तो अठीने ब्याह का घर का मायने बहुत ही बुरी स्थिति होण लाग री ही और से दुख मारण लाग रिया, टाबर भी बेचारा उधम मचाता मचाता जाकर माँ की गोद्यां में बैठे है। अच्छा, पहली बायां घूंटो काढती पूरो, पूरो घूंटो काढती, गोडां तक को नीचो रहतो, जाकर के गोदी का मायने बैठे है। अब वो घूंटो काढ के कहे, आ तो म्हारी माँ कोनी, आ तो म्हारी माँ कोनी। फिर रोवे। और सागे अब म्हारो विचार ओ भी है, तो जियां ब्याह शादी के मायने की है कि आपां हलवाई बुलावां, व्यवस्था करां, बाकी सारी व्यवस्था आपणी बढ़िया रहे, पण हलवायां की जकी व्यवस्था वा बहुत ही, अब आ समझ लो कि फाटेड़ी दरी है तो कुण का हलवाई लेसी? काला किट बर्तन है, कढ़ायां के चिट्टो जम रियो तो बा कुण का हलवाई लेसी? और बाने साफ सफाई को देखो, आपणे घर की रसोई का मायने अन्नपूर्णा को निवास होवे। बियां ही ब्याह की जकी रसोई बणावां, बीं में भी तो आपां भोग लगावां, तो बठे बणावां जो साफ सफाई को ध्यान राखणो चाहिए। कई हलवायां ने देखां, मुंडा का मायने पुड़िया खाण लाग रिया है। अब कहे भोजन करती टाइम बोलना नहीं चाहिए, तो बनाती टाइम भी ज्यादा बात नहीं करनी। हलवाई भाई के करे, कान के तो फोन लगा रखे, मुंडा का मायने बाके पुड़िया, नीचे वे सीरो बणावे। एक कानी कूंचियो हाल री, दूसरे कानी हाँ, हाँ, ऑर्डर कर दो, कर दो, मैं थारो ना, थारो ना। वो थूका भी, वो थूक पड़ रियो है सीरे का मायने, सीरो बणन लाग रियो है, परोसो जाण लाग रियो है, लोग खा रहे हैं, आनंद आ रहा है, कोई ने कोई से ही मतलब कोनी। अगर बी टाइम थोड़ो बहुत बाने कह दियो जावे तो सफाई को ध्यान रखो, बोलो मत, और खाती टाइम और चालती टाइम भी जूता पहर रखे। पाणी की व्यवस्था आपणा आपां पीणा खातर बिसलरी मंगाओ, पर रसोई घर का मांय जड़ा आपां हलवायां ने पाणी द्यां, वे पाणी में कोई प्लास्टिक का वे लीला लीला ड्रम पड़्या रहे, बांका मायने वो पाणी भरेड़ो रवे। बताओ, बी सब आपणी रोटियां बणावे, आपां खावां जको बणावे, कोई भगवान का भोग लागे। तो म्हारो तो खाली इतो ही निवेदन है कि थोड़ी सी थे अगर हलवायां ने आ चीज कह दो तो बाने भी बुरी कोनी लागे, इमें थारा कोई रुपया नी लागे। और म्हारे तो एक ही चीज सीखेड़ी है कि बात कह दो, माने नी माने वो अगलो जाणे, तो बात म्हारो तो कहने को फर्ज है। अब जियां नानी बाई की नणद ही, तो बीका के एक टाबरिया आंगणा का मायने खेलण लाग री छोरियां। अब टाबर बोळा हो तो चौक में भी खेले। छोरियां पाणी के मायने डूबगी और डूब करके मरगी। नानी बाई की नणद कवे है कि मैं तो अब ओ ब्याह नहीं होने दूं। नानी बाई एकदम से घबरा जावे। अब सागे बा सासू कहे कि ऐसा खोडीलो ब्याहण आयो है, म्हारे तो सगो आयो है, तो म्हारे तो दोईत्यां ने मार दी, म्हारे तो धोळा में धूळ गिरा दी। नानी बाई भाग करके आपके पिता के कने जावे के पिताजी, पिताजी, म्हारी नणद की दो छोरियां मर गई। के हैं ए बाई, घणा ही कोजो काम हो गयो तो, आ तो कोई चोखी बात नहीं हुई है, जीव हत्या होगी। तो बाबा जी इतनी बात कोनी, म्हारी नणद कह रही है कि मैं ब्याह नहीं होण दूं। तो वाह रे सांवरिया, जोर की मेहर करी, 1 रुपयो ही नहीं लगायो, रात ही काट दी, पूरो मायरो ही नहीं भरनो पड़ा म्हाने तो। नरसी जी की आवाज सुन करके नानी बाई कहे, बाबा जी थे बावळा हो गया के? अरे म्हारी बेटी अध ब्याईड़ी रह जासी, थारे तो थारा मायरे ही मायरे की लाग रही है। बाबा जी कुछ तो कृपा करो, कुछ तो इसो म्हाने कुछ ही देवो, के बाने पाछी छोरियां ने जीवती थे करो, थारे कने बा है शक्ति के थे कर सको, थे को ना थारा सिरजणहार थारा सागे रवे, एक बार तो म्हारे पर थोड़ी सी थे कृपा करो बाबा जी, म्हारी बेटी कुंवारी रह जासी। नानी बाई की इसी बात सुन करके नरसी जी बीने कहे कि भाई अम्मा के करूं। अच्छा, अठे जियां के एक आजकल भी आपां देखां कि हारी बीमारी के मायने कई होवे इसा जका के माने सारी इलाज है, मतलब कई बाबा जी होवे, कोई बुरो मत मानीजो, कई होवे इसा बाबा जी भी, पण बांके कने जाकर के आपां बाने कोई इलाज को पूछां जो बतावे। पण अठे भी के है, नरसी जी की जिकी बात है ना, बा विशेषता प्रत्येक बाबा जी में भी होनी चाहिए। नरसी जी कहे कि मैं कोई चमत्कार को पक्षधर नहीं हूँ, मैं कोई चमत्कारी नहीं हूँ, भगवान करेगो तो करेगो, नहीं म्हारे में कोई चमत्कार कोनी, डॉक्टर कने जाओ। नरसी जी कहे कि भाई ठीक है, तुलसा का पत्ता ले जा और रख दे मुंडा में, अगर हरि की कृपा होसी तो जी जासी छोरियां, नहीं तो के कर सकां। नानी बाई जाकर के तुलसा का पत्ता है जका बाई का मुंडा का मायने रख देवे और वे छोरियां मरियोड़ी जियां पाछी जी जावे। अब छोरियां जीतां ही तो सै तो हो गया राजी, के छोरियां पाछी जीगी तुलसा का पत्ता रखता ही। पण नानी बाई की जकी बा दाद सासू ही ना पड़ रखी। का ओ तो जे ओ तंत्र मंत्र करके ओ मरेड़ी छोरियां ने पाछो जीवा सके, तो तंत्र मंत्र करके ओ मन्ने भी सरणा सके। क्योंकि बा टीको काढ्यो, पूंछ दियो पाछो बा काढ्योड़ो टीको, तो बिने डर लाग्यो। तो बा कहे के चाल हे नारायण री माँ, जा करके सगे की मनमार करां रा, मारी अपना देख तू कितो बढ़िया सगो है, चमत्कार ने नमस्कार है। नानी बाई की सासू और नानी बाई के दाद सासू सागे जावे और जा करके मनुहार करे। के चालो जीमण चालो, जीमण चालो। ब्याई जी तो राजी हुया आया नरसी पास जी। ब्याई जी तो राजी हुया आया नरसी पास। जीमण री मनुहार करे नानी बाई री सास राम जी। जीमण री मनुहार करे नानी बाई री सास। अब मनुहार करे का जी को सगो जी, जीमो, जीमो, क्यों नखरा करो? नरसी जी कहे के देर कुण करण लाग रियो, म्हे तो तैयार ही बैठिया, थे ही लेट करण लाग रिया जीमणा में, म्हे तो आए ही जीमण ने हां। नानी बाई की सासू बाने जीमण खातर देवे, पण बढ़त अभी भी खत्म नहीं हुई। दो पंगत लगावे और दोनों ने विपरीत दिशा का मायने बैठावे, अर्थात लंबी दो पंगत है, पण बाका मुंडा एक को अठीने कर दियो और एक को अठीने, दोनों एक दूसरे ने नहीं दिखे। ई हिसाब सूं सूरियां की पंगत नाका लगाई और आपका रिश्तेदारां की नाका लगाई। और अब बाने भोजन देवे तो नरसी जी ने तो दियो कोई काचो पुराणो, 3-4 दिन पुराणो भोजन, खीचड़ी चावल, एकदम बुसेड़ा करड़ा रोटा, और आपका रिश्तेदारां ने दिया बूंदिया भुजिया पूड़ी साग। नरसी जी का, अरे ठाकुर जी, ओ के करियो, 3-4 दिन का भूखा और थे म्हाने ओ भोजन दियो है। पण कोई बात कोनी सांवरा, भोग तो सौ पहली तेरे ही लागणो है। और जे तेरे ही सो चल जा तो भाया म्हारे ही चल जसी, और जे म्हारे तेरे नहीं चले तो फिर तेरे जिसो चले वो बिसो बनाते ही ना। ठाकुर जी कहे, तू चिंता क्यों करे, तू भोग तो लगा। धर तुलसी अर्पण करी, आग्यो रो बलबीर जी। धर तुलसी अर्पण करी, आरो गो बलबीर। गरम हो गई खीचड़ी और चावल बन गया खीर राम जी। गरम हो गई खीचड़ी। चल प्रभु सारे सब काम। नानी बाई के मायरा री ठाकुर जी ने लाज। राम जी, नानी बाई के मायरे री ठाकुर जी ने लाज। ओ सीताराम जी ने लाज। ओ राधे श्याम जी ने लाज। ओ जय जय नारायण हरि। अरे बाजर की रोटी खा ले श्याम, तू बाजर की रोटी खा ले श्याम, चूरमा में घुल जावेगो। बाजर की रोटी खा ले श्याम, चूरमा में घुल जावेगो। तू चूरमा में घुल जावेगो, लाडू पेड़ा भूल जावेगो। चूरमा में घुल जावेगो, लाडू पेड़ा भूल जावेगो। बाजर की खा ले मेरा श्याम, चूरमा में घुल जावेगो। बाजरे की रोटी खा ले श्याम, चूरमा में घुल जावेगो। खूब आनंदमय वातावरण बनने जा रहा है, क्योंकि अब थोड़ी देर बाद ठाकुर जी आएंगे। परंतु थोड़ा सा समय का ध्यान रखते हुए हमने ये आपको बीच में थोड़ा विश्राम दिया, इसके लिए क्षमा प्रार्थी है।